सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में चुनाव के पहला चरण के चुनाव कल 28 तारीख के होए। चुनाव प्रचार कल थम गेलक। कुल 71 सीट पर कल उम्मीदवार सभे के भाग्य के फैसला होयत। एक दल दूसरा दल पर खूब उछालल कीचड़। फैसला 10 नवंबर के होयत। चुनाव कर्मी अपन अपन मतदान केंद्र पर हो रहलन है रवाना। कोयला घोटाला में दिलीप रे के अदालत सुनैलक 3 बच्छर के सजाए। कांग्रेस कहलक बिहार में महागठबंधन के सरकार बनत। मुख्यमंत्री तेजस्वी यादव कांग्रेस के अनुभव से चलौतन सरकार। आज अमेरिका के रक्षा और विदेश मंत्री भारत के रक्षा और विदेश मंत्री के साथे बीईसीए समझौता पर करतन बातचीत। ड्रोन डील पर भी हो सके है बातचीत। रावण पुतला दहन पर होयल हंगामा। नाराज किसान सभे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मुखौटा लगा के रावण के पुतला दहन कैलन। तिरंगा मामला में पीडीपी में बगावत हो गई। कल जम्मू कश्मीर के साथे पीडीपी कार्यालय पर तिरंगा लहरावल गए। पायल घोष कल आरपीआई में शामिल हो गए। मध्य प्रदेश उपचुनाव में सभे जगह पर करल जा सका है आम सभा। सुप्रीम कोर्ट ई फैसला दिलक। चीन के वैज्ञानिक एगो ऐसन जेट सूट बनौलन है जेकरा पेन के आदमी 4-5 मिनट तक चिड़ई नियन आसमान में उड़ सकत। पाकिस्तान सीमा पर फिर तोड़ल शीश फायर। भारतीय सैनिक दलन पाकिस्तानी सैनिक के मुंह तोड़ जवाब। कोरोना के चलते सौमित चटर्जी के हालत नाजुक। गया जिला के 10 मतदान केंद्र पर चुनाव के तैयारी पूरा कर लेवल गया। सभे जगह पर चुनाव कर्मी के भेजल जा रहा है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के वो मैच में कल पंजाब किंग्स 11 कोलकाता नाइट राइडर्स के 8 विकेट से हरा दिलक। और जहां तक मौसम के सवाल है, ठंड अब धीरे धीरे बढ़ रहा है। हिमाचल प्रदेश के लाहौर स्पीति में बर्फबारी होल है। आओ चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथे, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। और कल अपने लोग से निहोरा है, 28 तारीख है, चुनाव केंद्र पर जाके अपन मत के प्रयोग करथे। लोकतंत्र के मजबूती ले जरूरी है कि सभे मतदाता अपन मत के प्रयोग करते। चली चली अपने सभे के एक बार फिर से भोलेटन काका के राम राम।